तुम फोटो वीडियो देखत हस। अरे हाँ यार, पता है, मालूम है, जैसे पिक्चर देखे बर गे रहेंव। कैसे लगिस? एक नंबर ही, पता है, पिक्चर हा। ओमा फुल एक्शन, कॉमेडी, इमोशनल, हर एक चीज एक नंबर ही। पता है, सबले अच्छा का लगिस मोला? ओमा जब बिहाव होइस ना, तो जतना सब देखे रहिस ना, सब एकदम रोत रहिस, पता है, इतना अच्छा जबरदस्त फिल्म रहिस हे। तो चल भी तो सब, मतलब, पूछे भी नहीं। अरे हाँ यार, सब फैमिली वाले एक साथ जाबो बोलिस ना, तो नहीं पूछ पाऊँ। तो चल ना यार, कल फिर से चलते हैं। चल, त फिर कल जात हन, त फिर। दीदी, दीदी, हमू मन जाबो। तुम मन जाबो? हाँ। तो चल, ठीक है, मैं सबो झन बर ना बुक माई शो से ना सबो झन टिकट बुक करत हूँ। तो सुबह का ना सब झन तैयार वैयार हो, ठीक है, तो सब झन एक साथ देखे जाबो। तो संगवारी, कल हम फिर से आत हन फिल्म ला देखे बर, मयारू भौजी 2। बहुत ही सुघर, बहुत ही पारिवारिक फिल्म हरे संगवारी हो, बहुत ही अच्छा भी लगिस हवय। तो संगवारी, सब झन जाना चाहत रहिस हवय, तो हम कल फिर से एक बार जात हन, तो आप मन भी जाओ, अपन नजदीकी सिनेमा घर में फिल्म लग चुके हवय, आप मन भी देखो, कैसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताओ। मयारू भौजी 2।